महाराज, कोई भी रीस मत मान लो। कोई भी रीस मत मान लो। हमें जकोण तेरवी जकोण मालम छे। हमें तेरवी मालम छे। वो साइड तम संत लोक आये जकोण काई केवणो करो। तेरवी पूरो कड़ा करणो। हा, एम केरो कोनी तो केरे केरो। मैं केम केरो छूं। मैं केम केरो छूं। सुनो, आता बेटे हुए जको भाई फक्त आजेरो दन, भाग्यरो दन छ। मार मामाजी आज स्वर्गासी चलो गो। 13वा दनेन आज पंक्तेर माई कुण भेळे होना, हे सुंदर घरेर ओर बेटी बेटा भिक्कू नायक, भिक्कू जाधव ओर संजू, राजू, असेच प्रकारे तीन बेटा, तीन बेटी। तीन बेटी वेताणी, ओ आवळ गोवळ वर गोळा वेताणी, आज 13 दाडा हवाई भमरो तो। 12 दाडेर माय हवाई भमरो तो। जना आज मात्र मन पंक्तेम ले सारू, पंक्तेम ले सारू ए घरेवाळ, ये ना, मारे बापेन पंक्तेम लेणू करन 13वी दाडेर माई, 12वी दने, आणि पंक्तेम आरो छ आज, ई शांत रीतेती सांभळो केन मारू विनंती छ। सेवालाल महाराज की, बोल भवानी माता की जय। धन्यवाद, धन्यवाद। कारण का, ये सुंदर घरेरो भिक्कू नाईक बेटा मोटो और समास लीधो छ। ओर दी भाई आज बड़े प्रेमेती बापेर और कार्या और 13वी दनेर माई कारण मन चिंताजी अशोकनगर तांडेरो आज 60-62 ईस्वीती हमारे ए सुंदर नगरीमा जाये सानेमा, नायक कारभारीमा, बाई पोरीमा और गुड़ी पुजारीमा सदा दर वर्षेना बलावच। कारण हमी भी गोपड़ी अक्षरेना सादर करिया। जते जते मंडळी आई हमार आज धन्य भाग्यवान, उंदुर दर्शन हमेने समुद्रेर माई मामारे कार्यार माई भळगे। धन्यवाद। कारण आज गोपड़ी अक्षरेती चार शब्द अर्थ सुनायो। ई माफी करो केन मार विनंती। और हमारे भिक्कू सामेती 101 रुपया और तांडेवाळे सामेती 101 रुपया पुष्पमाळ, एक सेला टोपी देरेच। भगवान अनेक हाथी दिये। अरे, और हरिवेल मांगान पूछा, बोल भवानी माता की जय। हा, कारण ई जीवन, जीवन मात्रम कनाई भी रेवाळो छेई छा। का? रामराव महाराजरो कोनी, सेवा भायारो कोनी, और मोदी सरकार रहीनी, पण आणि आपण भी जावाळ छा, पण मार मामाजी आणि शेर आणि समोर करतानी चलो गो छ, पण भिक्कू बेटा जो मन में हनु वलटो गो छ, असेच प्रकार वलटा सलटी चालेवाळ छ। ई मनुष्य किरत बड़ी बिन पंखासी अधर वडी, ई मूर्ती जावाळ छ पण कीर्ती तेरी दोरी नाकी तोला सेवा। सेवा भाया, सेवा भाया मन रामराया म काई फरक? सेवा भाया रुईगडेम समास लिदो। रामराव महाराज बंबईम समास लिदो। कोऱ्या गडेरच दोईयान जागा कुटे। बरोबर। कारण का? आणि एवढी भक्तिवान वते करतानी तांडेर वचवीचा गुडी वेगी उंदुरी। ये बापूर बी आपण मामाजी। आणि मग ते माणस मरण चले गेले। पण आज बापूर आज कार्य वेरो छ, असेच प्रकारे राच, आचो वागो, आचो शिको करन, आणि ये तांडेर माई वर कीर्ती जगे अंबर छ अंबर जा। कोई जाव रा फिरत धावो। ते मृत भवनेर माई। ई याडी बापे सवाई कोई जगे माई। याडी निताणी बाप। हा। याडी निताणी बाप। बरोबर। ये जमी आणि आभाळ। हा। अशीच प्रकारे ती ये याडीरे पेटे माईती भार जर पड गे तो सासरो लाग जाव, सासरो जाव। भाई वा, भाई वा। मुके माई मात्र याडी बापेरो नाम चाय बाबू। याडी छे काशी, बाप छे तीरथ। हा। ये दोई सवाई दुनिया देखेवाळ जा। तीरथ धाव। हा। याडी बाप म्हणजे काशी कावड छ। हा। आणि याडी बापेर सेवा करी चाय बापू। हा। आज याडी बापेर सेवा करे करन सुंदर एरो ध्यान आज तांडेर माई छ। आवडा और राजू भिकू से ए दोई तीनी भाई ओर सेवा किदे करताणी इंदुन मेवाज। जानी रे सासरेती जारो मायरे। सासरेती जारो मायरे। बोलो, बोलो रे। सासरेती जारो मायरे ना। सासरे। आंघोळी म्हणजे गणाई तो गणाईच नी। हा। कतरी आंघोळी किदे? बापू, आंघोळी म्हणजे गणे तो गणाई नी। बरोबर। पण तीनच आंघोळी सासी छ, तीनच। बाळपणेर माई एक आंघोळी हो जना। बरोबर। हेव जना, हो जना, आणि एक आंघोळी, अन वेतडू जाव जना एक आंघोळी, अन आज लास्टेर आंघोळी ई छ। हा। कारण ये तीन आंघोळी शिवाय 1,84,000 आंघोळी की जाऊ, ये कोई गणती मजा। वा भाई वा भाई वा। धन्यवाद, धन्यवाद। हमारे बोबडी अक्षरेना हमार मोतीराम गुरु, हमा वतेती आरो छूं, मार साळो बी लागच न भेनोई बी लागच मार कमलसिंग कमलू। तो बुढापणेर माई कसेन भजन हरदे आरो बापू केरो। जना म केरो छूं, आबेलू देखरो छूं, एकच मोतीरामे पर खळी छ। आपण से आयलेरच गाडी छा बापू। गॅरेज जाय साई भाग छेनी कमलसिंग महाराज। जे सारू धन्यवाद। अन म केरो कमलसिंग। हा। तार नाम कमलसिंग छ काय? धन्यवाद, धन्यवाद चंद्र महाराज। और वो असो जोड छ आणि अच्छी तराती भजन कररे छ आणि शांत रीतेती जत शांती देत देवेर वस्ती छ। जे सारू आज भजन कार्य अच्छे करन और पेट धाबगो छ। कसे प्रकारे अच्छी तराती मार रावण मामार पुण्य और तेरवी ना आणि समुद्रेर माई कु मासळी भळ जावच। वसेच प्रकार सुंदर रूपे जवा भळगेच, हा। पेट धापरोच। जे सारू वा बाई पोरीना सेना घडी भरो बेसेर कृपा करो करन मार विनंती छ। हा। चंद्र महाराज। हा, हमारे चंद्र महाराज।